लाखों है तो लाखों बन जाएंगे, कुछ नहीं है तो सब चले जाएंगे। ये दुनिया का धारा है, ये संसार का व्यवहार है। हंसा छोड़ो जगत बवारा, जगत रो बवार गंदो है, क्योंकि कबीर साहब ने कहा है, ओ जग झूठो है संसार, नर थारी नींद ने निवार, सेर सेर होना पेट ती मोतीराम हरती वार। एक झोलो लागो पवन रो, मैं घर घर की बणगी पणियार, सोना रा गढ़ कांगरा, सोना रा घर बार, ये रतियक सोनो नहीं मिल्यो रावण मरती वार। ओ जग झूठो संसार, नर थारी नींद ने निवार। ओ दिखे जको सब झूठो है। जब कबीर साहब कह्यो, साचो कुण है? बोले, साचो नी दिखे जको, प्रत्यक्ष है जको तो झूठ, अप्रत्यक्ष है जको साच। क्यों मंदिर में जावां खाली मूर्ति दिखे, भगवान थोड़ी दिखे। उठे लाख रुपया मेल दो, भगवान हटके आओ। यार भाव सूं है ज्यूं हाजर हो जाओ, भगवान कृपा कराओ, आ कृपा हो जी। रिपियों कृपा कोनी वे, रिपियों गुदड़ो मिले, नींद कोनी मिले। रिपियों बिछावणो मिल सके, नींद लेणी हारे है कई? अब गुदड़ो घणो मुखमल को होणो क्यों हारे, हैंग रा थाला खावे, रात मोर कड़ा पड़गा। तो रिपियों बिछावणो मिले, रिपियों नींद कोनी मिले, रिपियों मूर्ति मिले, रिपियों भगवान कोनी मिले। मूर्ति मिल जावे, मूर्ति सोना की ला सकां, तेजाजी री, महादेव जी री, पाबू जी री, पण भगवान कठों लाओ? मूर्ति में भगवान कठों लाओ? मूर्ति घणी चौराहे माथे है, लेकिन भगवान कठों लाए? तो रिपियों गुदड़ो मिले, नींद नी मिले, रिपियों मूर्ति मिले, रिपियों भगवान नी मिले, रिपियों कपड़ो मिले, पण रिपियों चरित्र कोनी मिले। अब चरित्र की पूरी धज्जियां उड़गी, चरित्र पूरो खांडो वियोड़ो के कपड़ो मुखमल को पेरूं, बेलबेट पेरूं, लीलण पेरूं, खादी पेरूं, काई करे, लकड़ तो कोडी रा कोनी कने। कपड़े से आदमी की महिमा नहीं होती, गुणों महिमा आवे, आदमी री पूजा आवे। पण आजकल लोग रिपिया वाला ज्यादा होगा तो कपड़ों में महिमा ज्यादा है। फलाण जी शूटिंग शटिंग पेरियोड़ा, फलाण जी लकड़ देखो लारे, ऊंदरा थड़िया करे। एने पूछो आटो कदी पिसायो, थैलियां लावे 5-5 किला री, मकोड़ा भेळा पीसियोड़ा, बालाजी भोग आटा, पतंजलि भोग आटा, काई करे भाई कोरा मकोड़ा, भाई मकोड़ा रा आटा खाए, कुरकुरा नीत ही इनकी हुई। ए टाबर खावे मकोड़ा को आटो, हेंदिन कुकरिया करे, जय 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 करे, क्यों आटो ही इनको ही खावे। तो रिपियों कपड़ो मिले, चरित्र नी मिले, रिपियों मिनख मिले, पण रिपियों इज्जत कोनी मिले। मिनख आप लाखों ला सको रिपियों, भाई बढ़िया तो 500-500 में कितना ही लाओ कने। आज संसार में सब चीज उपलब्ध है। आप पूना में जाओ, साहब बैठा धनजी पूछो, हैदराबाद, पूना, नासिक में लोग रोवण वाला बढ़िया आवे कि थार माइत मरगा, थारू नी रोईजे, 500 रुपया लेवा, हैंग दिन डाडा। हाँ, होय करे, बेन बाद बोली, फोफो जी वन से बुआ हो, बेनो तो काम ही डाडणो है। बेटा महीने महीने हंसे, बारू करे डोय डोय। हाँ, आजकल रोवण वाला ही बढ़िया मिलगा, सब चीज बढ़िया मिले। तो रिपियों मिनख आवे, रिपियों इज्जत नी आवे, ये हकीकत बात है। पूछो आप, ए बेटा मुंडा के, ये चीज झूठ नहीं है, सत्य चीज है। बाळण आळा बढ़िया आवे, लकड़ा देवण आळा बढ़िया आवे, एन घड़ी दो घड़ी बे टोका देवे भाई बेटा। जब लोग नहीं तो कर घर को खाडो कड़ो पड़ियो बापड़ा, इता की डाडा ठा कोनी, रुपया 500 दियोड़ा गांधी जी पूरा वे नी वे जी, तो बाबा न रोई है। हाँ। रिपियों मिनख मिला, बरात में घणा ही 1500 आदमी ले जाओ, 500-500 में बढ़िया कर कर। बरात ठावी कड़ी लायो रा, दाग, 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 गाडा लायो, दाग, गाडा लायो, आ ठा कोनी सब रुपया दे दे लायो। एन धके गयो, नहीं तो टेंट बाळ दिया। तो बे बढ़िया काम रा, ये हकीकत बात है। रिपियों मिनख मिले, इज्जत नी मिले, रिपियों चश्मा मिले, पण रिपियों आंख्या कोनी मिले, रिपियों भोजन मिले, पण रिपियों भूख नी मिले। मिले के भूख? भोजन घणो ही पांच पकवान को है, पण सजनो एक गरसो लेवण की औकात कोनी, तो वो भोजन अपणे वास्ते जहर है, वो भोजन काम रो। यार भूख में एक तो भूंगड़ाई, यार भूख लागे जणे उठे हेला मारां कई, मैं तो फलोदी री चमचम बिना भोजन करता ही नी हूँ, भूखा मर फलोदी रे भरोसे। गिटनो वे तो होगरो गिट ने खाटी छापरी, दो अतणा मिर्चा नो शिकराळो कांदो। खाणो तो खा, थारे फलोदी री चमचम ने पाली रा हलवा मारूं, नी आवे। तो रिपियों भोजन मिले, रिपियों भूख नी मिले, रिपियों चश्मो मिले, रिपियों आंख्या नी मिले, और रिपियों काच मिले, पण रिपियों थोबड़ो कोनी मिले। अब थोबड़ो खुदरो खांगो वियोड़ो के काच खराब, काच खराब कोनी, थारी तेशीस खराब है। मुंडा में तो बायसा निकलियोड़ा के काच खराब है। पहली बायसा फेरी दे ना तो। हाँ। तो साहब, सब काम पैसों से नहीं होता। काचे धागा ताणो तणियो, तणिया पहला टूटे, ओछे धन का नाडिया बरस्या पहला फूटे, नुगरा मिनखा री दोस्ती बणिया पहला टूटे। और रूपाबाई कह्यो, भगवान रोहिड़ा रो रूप घणो ही चोखो दियो। रोहिड़ा रो रूप घणो ही हाथरो है, रोहिड़ा री लकड़ी घणी महंगी है, पण एक रोहिड़ा में कमी है। रोहिड़ा रो फूल देवता रे, आज तक रोहिड़ा रो फूल देवता रे कोनी चढ़ियो है, चढ़े ही कोनी, क्योंकि रोहिड़ा रा फूल में काई कोनी, सुगंध कोनी। हाँ, रोहिड़ा ने रूप दियो काई भूलगो किरतार। अरे माया दीवी मूर्ख ने, मूर्ख रे कने घणी माया है। अब भिखारी ने 2 करोड़ रुपया दे दो, प्लेटफार्म हूतो मेड़ता रोड जाए पर बाटका में 2 करोड़ रुपया रख दो, वो जिंदगी में ठाकुर जी री ईंडा री बोली लगा सके? काई करे, बीरो काम ही है, 1 रुपयो, 2 रुपये, 1 रुपयो, 2 रुपये, इने कई ठा करोड़ कीने कहवे, वो जिंदगी में करोड़ देखे ही कोनी। माया दीवी मूर्ख ने, भूल गयो किरतार, रोहिड़ा ने रूप दियो। और रूपाबाई कह्यो है, साध घर संकणी, साधु रे घरे संकणी को काम नहीं, क्योंकि कबीर साहब नहीं, महात्मा गोरखनाथ जी महाराज री एक वाणी में लेख आयोड़ो है कि साधु होकर चेली राखे वो साधु तपधारी क्या, ब्राह्मण होकर वेद नहीं जाणे वो ब्राह्मण ब्रह्मचारी क्या, विधवा होकर सुरमा सारे उसने ममता मारी क्या, अपना पति ने जहर पिला दे वो पतिव्रता नारी क्या, राजा होकर न्याव नहीं करता उसकी हाकमदारी क्या, अरे मित्र होकर कपट चलावे उन कपटी से यारी क्या, जिस नगरी में दया धर्म नहीं उस नगरी में रहना क्या। केवे मच्छिंदर सुण जती गोरख, नहीं माने जकां ने कहना क्या। एड़ा आदमी ने कदे नहीं हमजाणो, क्योंकि भैंस के मूंडा आगे जार श्रीमद् भागवत गीता हरू करो। एक कृष्ण भगवान हा, ये पांडवां री लड़ाई में गया, अन कौरवां ने छुड़ाई दिया। अब भैंस ने कांई ठा कृष्ण कुण और पांडव कुण हा, बीरे तो बांटो ला, टेमां दूई ले। ये हकीकत बात है। अब भैंस के मूंडा आगे रामायण हरू करो, रावण और सीता लेगो, राम जी लारे गया, जय तिरमान। हैं? अब भैंस ने कांई ठा रावण कुण हो? हैं? भैंस ने चाहिए डोका। हैं? क्योंकि महात्मा कह्यो ना, रूड़गी गीद मूढ़ क्या जाणे, भैंस क्या जाणे खेत सगा को। अब धके कुत्तो आवतो वे, कुत्ता ने कहे, दूरे, ए फूफोजी ने मत कहिजे खाकड़की आळा है। अब कुत्ता वाते तो पूरो गांव ही खाकड़की है, वो तो हगरी पिंडी देख लारो, पछे मिर्चा दाबतो फिरे। रूड़गी गीद मूढ़ क्या जाणे, भैंस कांई जाणे खेत सगा को। अब भैंस ने हकल काढ दो अठूं, या धकनू बीर कर दो, धके देख अपणे कमली बाई रो खेत है, चीपटा पायोड़ो, भैंस ने कांई ठा हगळो गांव कमली बाई, हेरो खुलो वे जठे हूँ और महिला पाड़े। राजा भरतरी उज्जैन नगरी का राजा था। पिता को नाम तो गंधर्व सेन, भाई को नाम विक्रमजीत, बहन को नाम मैणावती, भाणजा को नाम गोपीचंद और लुगाई को नाम रानी पिंगला और गुरु को नाम तो गोरखनाथ जी। नगरी थी उज्जैन। रागपति सोरठो, बाजापति बीण, मुलकापति माळवो, शेरापति उज्जैन, ब्राह्मण देख्या वेद ने, मुनि देख संजोग, नाम राख्यो राजा भरतरी, बांरा करमां में लिख्योड़ो जोग। जिण समय राजा भरतरी को जन्म हुयो, उण समय राजा भरतरी री माँ आपरा बेटा रो कढायो टीपणो। बोली, महाराज, मेरे बेटे रो टीपणो काढो, म्हारो बेटो किसा नखतर में जन्म्यो है। महाराज आय राजा भरतरी रो जीमणो हाथ देख्यो और हाथ देखता ही कह्यो, माँ। बोले, हाँ। थारो बेटो जोगी बणे। अबे साहब, जलमता टाबर रो हाथ देख जे मायतां ने कह दे, थारो बेटो जोगी बणी, पछे बे महाराज उठूं हीख लेन जाए कि हेजूं जाए? हैं? जे राजा भरतरी री माँ री जगह आपां वेता तो कांई करता? कांई धनजी, महाराज रो कांई करता? टीपणा रो न महाराज रो, दोनां रो ओड़ो देता? ओड़ा आळी बातां की बाबा, ओड़ो कोनी देता, महाराज ने फाड़ नाखता। हैं? जे उण जगह महाराज कह दे थारो बेटो कलेक्टर बणे तो महाराज री फूलां री माळा, रिपियां री माळा भी परा सकता। पण आ कह दे थारो बेटो जोगी वे, हाँ, ऊपरा मेलणा, रिपिया फेंकणा नी हो। रिपिया तो एड़ा फेंके कोनी। अजमेर आळी नौसर घाटी में मिंदर मूंडा कोनी फेंकां, बेतोड़ी गाड़ी में एक रो सिक्को ई। मन्नत मांगां, ए माताजी, ओ म्हारो रिपियो। रिपियो हमेशा ऊंचो आयन मेलणो ने, आइंदो ध्यान राखो। हाँ। तो राजा भरतरी री माँ कह्यो, महाराज, थारा टीपणा ने बाळूं, टीपणा रे तूळी देऊं महाराज। ओ कांई कहो, जोग वेई, म्हारो बेटो जोगी वेई? बोले, माताजी, मैं नी कहूं, शास्त्र बोले। बोले तो? महाराज, होना चांदी हाथी घोड़ा दान में ले लो, पण ई जोग नांव ने हटाओ। बोले, माताजी, कागद वे तो बांच लूं, करम म्हारा बाप ऊं नी बांचीजे, करम म्हारूं नी लिखीजे दूजा, बेमाता रा लिख्योड़ा लेख ने। राजा रावण करी तपस्या, सोना री लंका पावे, विभीषण जी माळा फेरी जका ने पाछी राम शरण मिल जावे। अरे करमां में लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट नहीं, कोनी मिटे। रोडां माथे हूता जका ने मेलां रा सपना आवे, करमां मांयने तेल लिख्योड़ो वे घी कठाऊं खावे, फूटा करम फकीर का भर्योड़ी चिलम ढुळ जावे। अरे करमां रा लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट नहीं। माताजी, करम लिख्योड़ा कोनी मिटे। कोई कागद बांधणो वे तो फोटोकॉपी कराई दूं, दूजा लिख दूं। ए करम क्यूं आगा पाछा वे? बोले, महाराज, आगा पाछा वे, कोई जतन वे तो बताओ, कोई उपाय वे तो बताओ, ई जोग ने टाळण को कोई। तो एड़ी कोई बीमारी भी कोनी जिरो इलाज कोनी, सब है। तीन काम नी करणा थारे बेटा ने, बोली, तीन काम मत करण दे थारे बेटा कनूं, वो जोगी नी वेला। तीन काम किस्या किस्या? पहलो काम, सुबर घोड़ी नी बैठण देणो। सुबर घोड़ी माथे थारे बेटा ने जिंदगी में मत बिठाई। बोले, ठीक है। दूजो काम, सुबर घोड़ी बैठ जावे तो इण दिशा में शिकार मती भेजीना। बोले, ठीक है, उत्तर दिशा में। और तीजो काम, जे सुबर घोड़ी बैठ जावे, उत्तर दिशा में शिकार भी चल्यो जावे, तो काळा मिर्गा रो शिकार मती कराईना। तीन बातां टाळ दे थारो बेटो जोगी कोनी बणे, अर बाकी कागद केवे थारो बेटो जोगी बणी। बोले ठीक है। 17 साल तक मां निंग राखी बेटा री, 17 साल। न तो सुबर घोड़ी बैठण दिया, न उत्तर दिशा में जावण दिया, न काळा मिरगां ने मारण दियो। 17वीं साल में राणी पिंगला ऊं ब्याव कराया, अर बा सासू चाबियां पकड़ाई दी। कियो बेटा, अता दिन तो थां मैं रुखाळ्यो, अर अबे थारा मंगलसूत्र जाणे अर थूं जाणे। बोले, कांई वियो? अठीने मत जावण दई, ई घोड़ी मत बैठण दई, अर काळा मिरगां ने मत मारण दई। अब थूं जाणे, ए थारा भरतार जाणे। बाकी ओ कणई खाक में तूंबड़ो ले परो न बीर हो सके। राणी पिंगला कह्यो, ठीक है। एक दिन राजा भरतरी के शिकार को समय वियो, सुबर घोड़ी माथे बैठ रवाना विया। राणी पिंगला घोड़ी की लगाम पकड़ी, बोले, पतिदेव, इण घोड़ी माथे मत बैठो। राजा भरतरी कहे, थने मैं लेर आयो हूं, थूं मने रोकण आळी कुण है? मैं गांव रो धणी हूं, मैं चाहूं जकी घोड़ी माथे बैठूं, आप कुण केवणिया? बोले, थाने हाथा जोड़ी है, ई घोड़ी माथे बैठा तो पतिदेव अठीने मत जाओ। राजा भरतरी कहे, नहीं, जातो तो घणो ही अगुणो हो, पण अबे अठीने जाऊं, क्यूं म्हाने जोग हेला मारे हो। अरे पतिदेव, अठीने जाओ तो ध्यान राखजो, काळो मिरगो मत मारजो। राजो कहे, ठीक करियो, नी मारतो, पण अब तू याद अणा दियो, अबे काळो मिरगो ही मारूं। साहब तीनूं काम करिया, तीनूं काम राजा भरतरी कर दिया। सुबर घोड़ी गया, उत्तर दिशा गया, अर जाय काळा मिरगा रे तीर चलायो। पहलो तीर बायो, मिरगिया टाळ दियो, दूजो सिंगड़ो टाळ दियो, तीजोड़ा बाण मिरगा ने खत्म कर दियो। नेक घोड़ा माथे राजा भरतरी रवाना विया। हामा गोरखनाथ जी महाराज आवे, राजा भरतरी मन में विचार कर लियो, संतां हूं प्रणाम करता हालां। जार महाराज दंडवत प्रणाम करया, बाबूजी राम महाराज। गोरखनाथ जी महाराज कह रे, हत्यारा पापी, जीव मार घोड़ा माथे नाख घरे ले जावे है, तू मने प्रणाम करे, म्हारा भगवान कलंक लगावे रे, हट हत्यारा, तू पापी है। इतनी बात कही उण समय राजा भरतरी कहे, महाराज, तीन बाण बाया जण मिरगो खत्म वियो, मैं तो राजा हूं, तीन बाणों मिरगो खत्म करियो, थे एड़ी पोंचवां मूर्ति हो जण कहतो इने पाछो बैठो कर दो, नीतर महाराज एक भसियोड़ो है ठोकूं जो पोस्टमार्टम नी वे, पोंगड़ा बिखेर देऊं थारा। इंजन हेलमेटां, चकनेटां, बेरिंग एक पाड़े। अर महाराज ने ठा पड़ गई कि राजा जोगी जलम जमराज इनसे अलबत डरना, अर भूल चूक महाराज इनका भरोसा कदे ही नहीं। ए तो ऊंधे पाणी बेवे। गोरखनाथ जी ने ठा पड़ी, गोरखनाथ जी झोली रे मांयनूं ले अम्बी रो छांटो और भभूति नाखी मिरगा रे माथे, मिरगो 12.5 करिया, मिरगो जीवतो वेगो। राजा भरतरी रे कान हाथ में आ गया, आंख्यां हाथ में आ गई रे, ओ कांई चालो है? तीन बाण बाया जणे तो मिरगो खत्म वियो, अने इतनी कांई भभूति नाखी जो मिरगा ने जीवतो कर दियो, मतलब मूर्ति तो कोई पोंचवां है। जार पगां में पड़गो, बाबूजी माफ कराओ, गलती होगी म्हारी, 100 गुणा माफ। यार आपरी शरण में अबे मने आपरी शरण में लेवो। गोरखनाथ जी महाराज कहे, बेटा, पहली में भर्ती वे जका ने सीधी कलेक्टर की डिग्री कोनी मिले। आयो है न के शरण में लेवो, यूं शरणा कठे बीरा, गोरखनाथ जी रा धूणा है। मीर जीव मार रह्यो, हिनाणी कोनी करियो के शरणो लेवो। शरणो कोनी मिले। बाबूजी कुछ भी करने को तैयार हूं, पण मैं थारी शरण छोड़ कठे नी जाऊं। बोले कुछ भी करी? बोले थे कहो जको बात काम कर लेऊं। बोले एक काम करनो पड़े पहले। बोले कांई? थारे घरे जार थारी लुगाई ने मां कहर भिक्षा लाणी पड़े। हां? हां, लुगाई ने मां कहर भिक्षा लातो वे तो मैं थने म्हारा शरणा में लेऊं, बाकी थने शरणा में नी लेऊं। बोले तैयार। अबे जोगी रा कपड़ा पहर लिया, हाथों हाथ घरे गया, जार मेल रे बारला पाड़े अलख निरंजन, अलख निरंजन की आवाज लगावे, दासियां बारे चूण चुगो लेर आवे। बोले महाराज लो। राजा भरतरी के नाई, भिक्षा लेऊं माता पिंगला रा हाथ री। लुगाई ने मां कहणो बहुत बड़ी बात, बहुत बड़ी, धरती आसमान भेळो हो जावे, लुगाई ने मां कह दे। आदमी हजारों लाखां रो नशो करे, लेकिन आपरी लुगाई ने कदी मां नी कहवे। कितो ही नशा में वेला, वो लुगाई ने कदी कहवे, कदी कहवे कांई? कदी नी कहवे, पण अबे कहवे। आजकल कहवे बेटा, हे पिंटू, मम्मी ने पूछ चाय बण गई कांई? पिंटू के मम्मी म्हारी, थारी कोनी। हीरोली थोड़ी आपां री। मम्मी तो एक ही के तो पापा थारी रही, इनके म्हारी रही। पण पापो सीधो, मैं बेटा पिंटू, मम्मी को बोल टिफिन तैयार है क्या? हां। क्यूं आपां तो टाबरां ने जेड़ो हिकावां ना। तो उण समय राजा भरतरी मेल के बारे खड़ा, दो चार बार दासियां गई, बोले, महाराज भिक्षा ले लो। ना ही ना, माता पिंगला भिक्षा लावे तो लेऊं। दासियां कह्यो, महाराज क्यूं तीन पांच करो, है जगह भी नहीं जाओ। राजा भरतरी मन में विचार करियो, 1 घंटा पहली म्हारे कने नौकरी करती 3 रुपया में, अर अब तीन पांच करे, दासी तो म्हारी ज ही, लेकिन अब समय दूजो है। उण समय दासी जार कह्यो माता पिंगला ने, राणी सा, बारे महाराज आया है, आपरे हाथ री भिक्षा लेणी चावे। राणी पिंगला बारे आर देखे तो ओळख लिया तो साहब, चक्रवर्ती राजा छानो रेवे कांई, लिलाड़ कह दे, लिलाड़, घणे जोगी रो बेस वे तो कांई वे। राजा पृथ्वी तणी, सूरा तणी पृथ्वी, पृथ्वी तणो पवां, राजा भरतरी तो बहुत बड़ो चक्रवर्ती राजा। अन उज्जैन नगरी को राजा, सात बार बैकुंठ गियोड़ी नगरी को राजा। राणी पिंगला मुंडो देखर हाथ रा मांयूं वा भिक्षा छूट जावे। माथा रा बाल पकड़ पकड़ रोवणे लागी, जोरदार रोवणे लागी। राणी खड़ी मेल रे मांय बा लटिया तोड़े। अरे राजा एक दिन पकड़ लायो हाथ, प्रीत कांई छोड़े। एक सफल कमाई महाराज भरतरी थारी, ईश्वर रे कारणे राजा जोग फकीरी तारी। राणी खड़ी मेल रे मांय कळप रही काया, तेरा मरेला गोरखनाथ म्हारा राज छुड़ाया। राणी पिंगला कहणे लागी, हे प्रभु, हे भरतार, आज थे मने एकली ने छोड़ कठे जा रिया हो? राजा भरतरी एक ही बात काढी मुंडा मूं, माता मत दे गुरुजी ने गाळ। ए माँ, लुगाई ने केवे, आपरी लुगाई ने, माँ मत दे मेरे गुरुजी ने गाळ, लागे मने खारी। अरे लिखिया बेमाता रा लेख, अबे टळे न कोई टाळी। ऐसो शब्द रो कांटो लागो, राजा भरतरी हाथों हाथ गोरखनाथ जी महाराज रो शरणो ले लियो साहब। वे था राजा तो भैंस क्या जाणे खेत सगा को। जय तिरमान। गावे राणी रूपाबाई उगम सिंह जी री चेली, करमां रे प्रताप सूं बाई सीधी अमरापुर में खेली। राणी रूपादे रे पति को नाम तो रावळ मालदेव, राणी रूपादे रे गुरु को नाम तो उगम सिंह जी महाराज, जाति रा राजपूत हा, और राणी रूपादे रे गुरु भाई को नाम दारूजी मेघवाळ। दारूजी मेघवाळ के घरे जमो हो, उगम सिंह जी पधारियोड़ा, राणी रूपादे बठे गया और रावळ मालदेव ने अरे पतो चाल गो, म्हारी लुगाई बिना पूछ्या संगत में गिवी, आज इने खत्म करणी है, घर में नी बड़ण देणी, बिना पूछ्या जागण में क्यों गिवी? क्यों सज्जनो, नुगरा ने कुण हमजावे? नुगरा ने हमजाणो एन ऊंट ने गाड़ी में घालणो दोरो है साहब। जे का घालो तो ही लारू बैठो तरसा पटक दे, उलाळ, ओ गाडो उलाळ। हाँ। तो वा रावळ मालदेव रूपादे ने कह्यो, रूपा राते हिद गया, हिद गया बताओ। सुबह रो टाइम, 4 बजे रो टाइम, 5 बजे भगवान चारभुजानाथ रो टाइम हो। थाळी रे मांयने कुंकू मोळी, पाणी रो लोटो, नारेळ लियोड़ो, माथे कपड़ो ओढ़ायोड़ो। रावळ मालदेव तलवार लियोड़ो गेट माथे खड़ो, बता रूपा हिद गया, साच बोल हिद गया। अबे साहब कांई केवे, रूपादे ने ठा पड़ गई जे जागणो केऊं तो नुगरो छोड़े कोनी, गाबड़ बाड़ दे, तलवार है। जागण को केऊं तो छोड़े कोनी। अठे झूठ बोलणो जरूरी है। सज्जनो, भगवान कृष्ण ने गीता में स्पष्ट लिखा है कि तीन जगह आदमी ने झूठ बोलणो, तीन जगह पे झूठ बोलो, तीन जगह बिना बुलाए जाओ, तीन जगह झूठ बोलो। एक तो संगत में बिना बुलाए जाओ, एक मिंदर में बिना बुलाए जाओ, एक दाह संस्कार में बिना बुलाए जाओ। उठे बुलावण की जरूरत कोनी, जाणो चाहिए, बैरी दुश्मन को भी वे। संगत कठे भी वे, 2 रुपया कबूड़ा के गायां के देणा, बठे जाणो चाहिए। मिंदर कोई देवता को है, आ कोनी, मैं तो जोगमाया रे कोनी जाऊं, मैं तो तेजाजी राखूं। जो जोगमाया तेजाजी कोई लड़ाई को भी होड़ी, देवता सब बराबर है, खाली मंदिर अलग अलग है, भगवान तो एक ही है ना। अब आटू जोधपुर एक ही है, कई खेजड़ला वेर जावे, कई पीपाड़ वेर जावे, कई मारा ती रोव तो बिने खेड़ापा भोपालगढ़ जावे, फिर कई बीचू ही बंदाड़ में बड़ जावे, जजीवाल वे पर फाटका क्रॉस करतो करतो। तो जोधपुर पावटो एक है, पण जोधपुर एक है, रास्ता अलग अलग है। 100 कटोरी में पाणी घालो, दिन रा देखो 100 कटोरी में 100 हुरज दिखे, फिर ऊंधी मार ऊंचो देखो जको हुरज एक रो, तो भगवान एक है। रूपादे मन में विचार कर्यो, कांई करां? बोले, तीन जगह झूठ बोले भगवान। रूपादे ने याद आयो कि भगवान गीता में लिखियो कि तीन जगह झूठ बोलो तो सच गिणीजे। मतलब बठे दोष कोनी लागे। कहणे को मतलब तीन जगह झूठ बोलियोड़ो भी दोष नी लागे। किसो? एक तो कठी आपरी जान गाबड़ बरती वे, आपरी जिंदगी बचती वे तो उठे झूठ बोलो आप, उठे दोष नी लागे। एक कोई गौ माता री हत्या वेती वे, कोई गौ माता रो खून बहतो वे तो उठे आप झूठ बोलो। गौ री जिंदगी में झूठ बोलणो जरूरी है, आपरी जिंदगी में झूठ बोलणो जरूरी है। क्यों? आपने बचावण वास्ते झूठ नी बोलो तो करो कांई, मरो थोड़ी उठे। तीजी जगह कोई गरीब गुरबा रो बिचारा रो घर मंडतो वे तो उठे कह देणो, भाई 20 बीघा जमीन पांडू निकळे, भले दो डलिया लाइन बिखेर देणी हिंदोड़ो है, आ खाण ईं री है, अभी लाइसेंस मिलण आळो है। आ ठा कोनी पड़ोसियां रे घरूं लेर आयो है, पण बिचारा रो घर मंडे है। पण अबे नाजोगा एड़ा जन्मे, इने कठे ठा पड़तो, आ तीन बार जेल में छूटन आयो, मारा भाणजा ने बीएड करियोड़ो, आ ठा कोनी सप्लीमेंट्री पास हुयो। आटू आयोड़ो हकपण ठेठ बैठो लुणिया ले जाए। हाँ? ये हकीकत है। तो रूपाबाई कह्यो है, रूपाबाई कह्यो, पतिदेव, मैं तो बगीचा में फूल लेवण गी, जागण में कोनी गी। मैं तो बगीचा में फूल लेवण गी वी। तो रूपादे रो पति रावल मालदेव कह्यो, बता फूल केड़ा है? ज्यूं कपड़ो हटायो, थाळी रे में कुंकू मोळी नारेळ पाणी रो लोटो रख्योड़ो, जठे हजारां रा फूलां रो बाग लागो। देखो धणी री लीला देखो आप, केवे ना मारण आळे बीचे तारण आळो, बीरे घर में देर है लेकिन अंधेर कोनी, वो न्याय साच करे साहब, बीरे हाथ में ताकड़ी कोनी है, वो नजरां ऊं तोलिया करे दुनिया ने कि राजो है के भिखारी है। भगवान कदी ताकड़ी हूं थोड़ी देवे आपां ने तोल तोल। आपां मिंदर में गया, हुआमणी चाढ़ी, तो भगवान आपां ने हुआमणी रे भरोसे ताकड़ी राखी कांई? कृपा ताकड़ी हूं करी कांई? साइकिल मांगी, मोटरसाइकिल दे दी, ताकड़ी में थोड़ी तोली। जेड़ी थारी नीति, जेड़ी भगवान फल दे दिया। जय हो। पियो रामरस प्यासा, गिगन मंडल में अमरस बरसे, उनमुन के वरवासा, संता पियो रामरस प्यासा। तो बतायो है, बगीचा में फूल लेवण गी धके फूल देख्या, रावल मालदेव रो बाको फाटगो। देखो, चार भुजा रा नाथ बाबा रामदेव जी महाराज री कृपा हुई, बाबा रामदेव जी री भक्ति करता रूपादे जी महाराज। तो रूपादे जी महाराज आपरा पति ने समझावणे लागी, पतिदेव, ए लखण छोड़ तू, ए लखण छोड़ और लखण ले मिनखां आळा। जण वो रावल मालदेव कियो, मिनखां आळा लखण लेऊं पछे तो मने संगत में तो ले लेवो। बोले, मैं कहूं जको करे तो संगत में हालण को अधिकारी है। सज्जनों, इस संसार में दो मावां आपरा बेटा ने तारिया। एक तो गोपीचंद की मां मैणावती गोपीचंद ने तारियो, दो मावां। मैणावती तारियो गोपीचंद ने और सुनीति तारियो धुरजी महाराज ने। ये दो मावां वी जकी बेटा ने तार दिया। मां रे कहणो दो बेटा जोगी विया। धुरजी महाराज री मां कह्यो, बेटा जो अटल राज लेणो जण कांकड़ में जार भगवान का भजन करो, जण 14 साल एक पग रा अंगूठा माथे भजन करया। 14 साल भक्ति करी, पग रा अंगूठा माथे खड़ा खड़ा। आपां ने 6 घंटा विया जको पड़िया मूंगां री बोरी पड़ी ज्यूं आडा। हैं? सुबह पूछी जागण केड़ी, रात लावा आयगो, कांई गुदड़ा ने गया 2 बजे बजे, कांई बेटी मसोड़ वी, ओ हो हो। कांई छावा आती 1-1 घंटा, कांई दूध लाया रात रामन्या जी, बाळा पवाड़ दिया। हैं? संगत रो आनंद ही लोग अलग-अलग तरीका हूं लिया करे। तो दो मावां बेटा ने तारिया, और दो लुगायां घरां धणियां ने तारिया। एक तो रूपादे तार दियो रावल मालदेव ने, एक तोळादे तार दियो जैसल धाड़वी ने। धाड़वी हो धाड़वी, सातू भाई सांखला में सबूं छोटो, गुजरात को रेवणियो जैसल धाड़वी, जकां री लुगाई ही तोळादे। एड़ी भगवान की भक्ति कराई जको केवे धाड़ायतपणो छोड़ भगवान की भक्ति में लागो जैसल धाड़वी। दुनिया में नाम अमर कर दियो। और रूपादे तारियो रावल मालदेव ने, रावल मालदेव ने कह्यो, तू मैं कहूं ज्यूं करतो वे तो मैं तने संगत में लेऊं। रावल मालदेव कहे, मैं गाबड़ उतार थाळी में रख दूं, पण संगत में हालूं। क्यों बीने रस बणगो संगत रो, के थाळी में फूलां रो बाग लगावे जको धणी मोटो है। जणे बा रूपादे ने कह्यो, आपरी लुगाई ने केवे, मने बता, मने कांई कांई करणो पड़ी। जणे बा रूपादे हाथ जोड़ केवणे लागी, चार बातां कर ले, तेरो जमारो हुदर जाला। किसी बातां? अजीज मित्र 15 साल दोस्ती है धन जी। मैं वही फोटो देखी फेसबुक माथे, कोई म्हाने लेवण आया जकां री, के ओम जी तिरुपति उतरिया, शाम रा जागण है। वो छोटू जी फोन करियो कि ओम जी ने 5 मिनट म्हारी दुकान, सिर्फ 5 मिनट एक चाय पाणी ले जाओ, म्हारा भाग खुल जाए। ओम जी डिगणो आया बड़ूंदा आळा, छोटू जी देवासी, म्हारी उम्र का। मैं बोल्यो, पहली तिरुपति बालाजी रो दर्शन करूं, यार 12:30 बजे मैं थारे कने दुकान आऊं। 10:15 फोन करियो, 12:30 को म्हारो कॉल करियो, 12:30 मैं थारी दुकान आर पछे रोटी जीमूं। अब भगवान को विधाता रो जोग है, इनको 12:30 आऊं जी, तो छोटू जी दुनिया में कोनी। छोटू जी दुनिया में नहीं, बी दुकान रे माथे बैठा बैठा हार्ट अटैक आई गयो। तो बोलो, देखो, जोग संजोग ईने केवे, मात्र 1 घंटो 27 मिनट की दूरी रहेगी म्हारे दोनों के। यार, छोटू जी दुनिया में नहीं यार। साहब, भगवान, ई पल को भरोसो नहीं है। शरीर है मिलियो निरोगो, भगवान री आनंद में जिए आप, अच्छा खाए, अच्छा पहने, अच्छा रहे, कोई दिक्कत नहीं। लेकिन भगवान कहे, किसी को दुख मत दो, किसी को सताओ मत। दुख में सुमरण सब करे, सुख में करे न कोई। जे सुख में सुमरण करे, बांरे दुख काहे का। यदि आपने दुख दिया तो दुख मिलेगा। आप दुख रे बदले कांई मिली आपने? दुख रो ब्याज कांई है? दुख रो ब्याज, आलेड़ा रो ब्याज कांई? आलेड़ो ही है। आप कोई रे घर मुंडा का आलेड़ो करियो, थाने पाछो हुकोड़ो थोड़ी मिली। आप कोई रे कांटा पथारिया, थाने पाछा गुलाब रा फूल, हूळा मिली, हूळा लांबोड़ी बे। अंग्रेजी बंगलिया वाली जकी बे बड़ता ही सीधी रसी वे। आप कोई रे कांटा पथारिया तो कांटा तैयार, दुख दियो तो दुख तैयार। अब थे कोई रे हेरा में गायां घाली तो थारे लारो कोई हांडिया घाल दिया, पक्का रोजड़ा घाल दिया। थे कोई रे करो दुख तो थारे लारे दुख है। यार थे कोई रे वास्ते कांटा बोरिया हो तो अपारे लारे कोई बोरण आळो। कई बार किया करे, फलाण जी रो पोत देखो, दादो कितो लाखीणो आदमी जगह देखो, लारे तीजी पीढ़ी में कमल रो फूल जलमियो। क्योंकि वो अच्छा करिया जणे बीरी तीजी पीढ़ी में। एक भजन में आयोड़ो है, भक्ति भाव से निपजे नहीं भक्ति के वंश। हिरण्यकुश रे घर में तो जलमियो पेलाद, अर उग्रसेन रे जलमगो। जलमियो कि नहीं जलमियो? भक्ति में भाव जरूरी है, भाव। अब देखो, हिरण्यकुश रे घर में पेलाद क्यों जलमियो? भाव हो जणे जलमियो। अब कई जणा होचे, हिरण्यकुश कने कठे भाव हो? वो तो नाजोगो हो, मिनखां ने मारतो, ठोकतो, कूटतो, लूटतो, बीरे कने भाव कठे? भाव हो। कीकर हो? सिरेदे कुमारी मटकी लेर पाणी लावण जाई। मटकी में भगवान कृष्ण की मूर्ति। कुमारी जी को भाव बड़ो पवित्र हो। बा मटकी में मूर्ति, मूर्ति ने मटकी में लेर जाती समुद्र में, कृष्ण भगवान ने पाणी में हिनान कराती मटकी में। क्यों, बारे चौड़े ले जावे तो हिरण्यकुश खत्म कर देवे। जणे बा भगवान ने हिनान भी कराणो रोजीना सरोवर में, है लुकती लुकती जाणो, लुकतो लुकतो जाणो। मटकी में मूर्ति, अर मटकी ने पाणी में डुबोन मांयने ज भगवान ने खगोल हिनान कराए, पाछी मांयने मूर्ति रखन। एक दिन हिरण्यकुश घोड़े चढ़ियोड़ो गयो, बठूं सिरियादे आवे, हिरण्यकुश ने लागी कांकड़ में तिस। हिरण्यकुश ने तिस लागी, जणे वो भाव पाणी मांगियो, पाणी मांगियो भाव सूं, कुमारी जी पाणी पाओ, कुमारी जी पाणी पाओ। देखो भाव केड़ो, कुमारी जी, भाव पवित्र हो। अर पाणी कीरो? मटकी रो। मटकी में कुण? भगवान कृष्ण। जणे चरणामृत कीरो वियो? भगवान को चरणामृत। जणे उठे लोटो तो कठूं लावे कांकड़ में, पणियारी करे तो मटको ही वे, जणे बा मटका ऊं पाणी पायो और आप बोक मांड पाणी पियो और वो भगवान को चरणामृत हिरण्यकुश रे पेट में गयो, उण पेट में भाव अच्छो हो जणे पेलाद जलमियो। भाव पवित्र वेणा चाहिए साहब। आदमी कर्म केड़ा ही करो, भाव पवित्र वेणो। अब कई लूटा मारा करे जका रे देखो संतां री कृपा वे, बे संतां ने रोजीना घरे बुलावे, बे केवे काम भले गलत करां, लेकिन भाव म्हारा पवित्र, एक संत घरे आणा चाहिए। बे घणा ही कर्म खोटा करे, घणा ही 2 नंबर का करे, 3 नंबर का, 6 नंबर का करता वेला, लेकिन बहन बेटी वास्ते आधी रात रा बे तैयार है, माँ बाप ने कदी दुख नी देवे, तो समझो मेरो भाव पवित्र है। जणे भगवान माने लक्ष्मी, ठीक है ना, बेटो दा होना री हांकळां पेरियोड़ो फिरे दा, बेटो चित्तौड़ लावे, भीलवाड़ा लावे, थने कांई करणो तो काळा जेड़ा में लावे, भाव पवित्र, माँ बाप ने तो दुख नी देवेला, आड़ोसियां पड़ोसियां ने दुख नी देवेला, तो जरा कांई करणो। और कई जणा के नी करो रे, रात रा ही जा रे, काळा काचा वाळी गाड़ी ले, कि तू लुटाई पछे, तू ही कर्म कर भाई। कबीर साहब कह्यो है, लहू लागी बेलां झड़ी, होयो बीज को नाश। हंस चंदन का प्रेम से बरसिया दूधा। दोनां री दोस्ती ने देखो आप, एक रूंखड़ा री और जिनावर की दोस्ती एड़ी वेणी साहब। एक मिनख मिनख री दोस्ती 3 घंटा बत्ती कोना हाले। आज मैं थारूं आज बोलूं जणे थे बैठा हो, अर आ ई चीज काले स्टेशन माथे दिन रा बोली हूं, थे थोड़ी बैठ रहे हो इतना के 4 बजाई दो। काले दिन रा मैं सुबह 9 बजे हरू हूं, एकलो ही बाजो ले तेजा जी थाने मुंडा कर मैं थाने कहूं गांव वाळा हो रा। थे कहो गेल सोपो वेड़ो राते रामनियाजी रे बोबाड़ा करो बेटो दिन रा और हरू वेगो। देखो वा जगह अच्छी है। हैं? वो माध्यम है जागण है, जागण को माध्यम हो जणे आपां रात निकळ गई, ठा ई कोनी पड़ी, परभात वेगो है भाई, परभात वेगो, ठा ई कोनी पड़ी। आ ई अब दिन रा काले दिन आता सको, यूं बता गाय देऊं मैं, यूं डबल गाय देऊं, गळो फाड़ फाड़ ने गाय देऊं, पण भाव कोनी वे, वो भाव नी बणे। अब माथा माथे बोर बांध्योड़ा आना ओपे कि नी ओपे? अन ओज बोर तो अबार थाळा साफा माथे बांधो तक। भाई बोर तो हगई ज है, माथो ही हगई ज है, चीज हगई है ना, 2 तोळा को ही है यार, माथो एरो ही है, लाख रुपया रो माथो, यार लाख 1.25 लाख रो अपाळो वेलो बोर्ड को। अठे बांधो देखो, जड़ा वाळो लट्टू ही जो मुंडो कतो लागी, गेल सोपो वेड़ो कोई बेरुपियो कोई डाकण बणियो है। हैं? अमल है, तंबाकू है, ए घड़ी दो घड़ी रा नशा है। अमल तंबाकू छूतरा उतर जात परभात, अमल शाम रा लेवो सुबह पाछी बाड़ा है, मारे बाका भाड़े तीन गांव रो छेड़ो लागोड़ो वेजो। है, उतर गो, उतर गो, लियो ही क्यों, उतरियो कठूं, खेड़ी माथे उतरियो। तंबाकू उतरे, अमल उतरे, बीड़ी उतरे, जदरो उतरे, लेकिन मीराबाई केवे नशा करो हरि नाम का, जे तो कदी छड़े, जे छड़ गो वे तो पाछो उतरे ही कोनी। एड़ो नशो राखो। मीराबाई नशे रो भजन गायो, कह्यो है, अपने मारा ताक निशाना, मौका सज गया जोग रा, गोरख जी का हो गया आणा। अरे इस मुआ मिर्गा ने तुम कर दो जीवता, नहीं तो तज दो भगवा बाना। किया संजीवन मिर्ग को शिष्य गया परीक्षा करके, अरे भक्ति रा मार्ग और लगी चोट काळजा करके।